प्रबल वर्षा वर्षारे भिजिब पुरी बड़ दांड 4टा परे वर्षा बढ़िबार संभावना। दर्शक बंधु सुना बेश देखा जाउछंती कि ताहाले एही खबर निश्चय जानी रखंतु। आज सुना बेशरे प्रबल वर्षार संभावना रही। संध्या 4टा परठारु पुरी बड़दाण्डरे वर्षार प्रभाव बढ़ी पारे। उत्तर पश्चिम बंगोपसागर रे सृष्टि होइतिबा लघुचाप जोगु समग्र ओडिशा रे वर्षार लहरी जारी रही। पाणीपाग विभाग सूचना अनुसार उत्तर पश्चिम बंगोपसागर रे पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होइछि। एहार प्रभाव रे पश्चिम बंग और ओडिशा उपकूल रे वर्षार परिमाण बढ़ी। विशेषकर सुनाबेश अवसर रे पुरी रे वर्षा नहीं भक्त मानक मध्यरे चिंता बढ़ी। गत 24 घंटा मध्यरे केन्दुझर जिलार हाटडीहिरे सर्वाधिक 120 मिलीमीटर रु अधिक वर्षा रेकर्ड करा जायछि। सेहिपरि बालेश्वर बाहांगा भोगुराई औपदा सह अनेक अंचल रे मध्य भल वर्षा होइछि। यह स्पष्ट करुछि जे लघुचाप प्रभाव आहुरी सक्रिय होइछि। तेबे आसंता 30 तारिख पर्यंत राज्यर अनेक जिल्ला रे वर्षा जारी रहिबो बोली पूर्वानुमान करिछि पाणीपाग विभाग। कटक अनुगुल ढेंकानाल और केन्दुझर पाई ऑरेंज वार्निंग जारी होइतिबा बेले पुरी खोर्धा जाजपुर केन्द्रापड़ा बालेश्वर समेत अनेक जिला को येलो वार्निंग जारी करा जायछि। तेबे सुनाबेश देखिबाकू पुरी जिबार योजना थिले पाणीपागर सद्यतम सूचना देखि बाहरतु। वर्षा हेले मध्य प्रशासनर परामर्श मानतु एवं सुरक्षित रहतु। ब्यूरो रिपोर्ट ओटीवी डिजिटल।